बेमेतरा जिला म बैजलपुर पंचायत के बैजी गांव म नदी के बाढ़ के सेती एनीकट डूबे के कारण गांव के संपर्क टूट गे। मजदूर मन के काम अउ स्कूल जाने वाला लइका मन के पढ़ाई होइस हे प्रभावित। बेमेतरा जिला के अंतर्गत बैजलपुर पंचायत के आश्रित गांव बैजी के समस्या हर बरसात में एक जैसे रहिथे। यहाँ के लोगन मन के कहना है कि जब भी तेज बारिश के मौसम आथे, तो गांव के एनीकट के रास्ता नदी के ऊपर से बोहाए के सेती बंद हो जाथे। एकर सेती गांव के लइका मन स्कूल भी नहीं जा पाए। उहें गांव के सरपंच या दूसर कामकाजी व्यक्ति मन ला भी यदि रोजी बनी कमाए बर दूसर गांव जाना है, तो भी ओमन मन नहीं कर पावे। अतके नहीं, बल्कि कोई इमरजेंसी स्थिति आथे, जैसे कि कोई गर्भवती महिला के प्रसव कराना हो, कोई गंभीर बीमार के मरीज ला अस्पताल पहुंचाना हो या सुख दुख के कोई घटना हो जाए, तब भी गांव वाले मन अपन गांव में ही रहे बर मजबूर हो जाथे। ग्रामीण मन इस संबंध में लगातार प्रशासन ला ज्ञापन दे चुके हैं। गांव के सरपंच छोटू साहू के कहना है कि सरपंच बने के बाद वह खुद लगातार विधायक से मिल करके दो तीन घाव पुल बनवाए के मांग करे रहिन, लेकिन अभी तक के संबंध में कोई भी पहल नहीं करे गए है। अभी नवा विधायक से भी वह मांग करे हैं कि यहाँ एक स्थायी पुल के निर्माण कराया जाए, जेकर से बैजल गांव के लोगन मन के संपर्क बारहमासी दूसर गांव से हो सके। अब एकर बाद अभी तक कोई स्वीकृति नहीं मिले है। उनकर कहना है कि देखना ये जरूरी है कि अभी नवा सरकार के विधायक ह ये मामला में कौन हिसाब से समस्या ला हल कर पाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।